शुरू करबले हो बाड़ू ए बाछी मैया के अंगना बुलबले हो बाड़ू पूजा पाठ शुरू करबले हो बाड़ू दान दक्षिणा द ढेर है न मोरीना पंडित जी दक्षिणा अरे पंडित जी दक्षिणा धारीना पूजा सफल मोर करीना पंडित जी दक्षिणा धारीना पूजा सफल मोर करीना अरे लीना पंडित जी दक्षिणा धारीना दे दा 551 रुपया मन में खुश हो जाई हो बाबा जबूरी हाथ बावे खाली कहवा से हम ले आई हा हरी बोली दे दा 551 रुपया मन में खुश हो जाई हो बाबा जबूरी हाथ बावे खाली कहवा से हम ले आई हा 100-150 से कम आगे बढ़ीना पंडित जी दक्षिणा अरे पंडित जी दक्षिणा धारीना पूजा सफल मोर करीना पंडित जी दक्षिणा धारीना पूजा सफल मोर करीना अरे लीना पंडित जी दक्षिणा धारीना बिना दान दक्षिणा के पूजा रहेला